ते भेद लाग्या के? कोनी पाई। फिर कड़ै गई भाई शिवा? मन्नै बेरा कड़ै गई, जब सारा ही सामान लेगी तो भाजगी। के करां भाई, हम तो कितै बोलण जोगे ना छोड़े। दोहरी मार होगी म्हारै गेल्या तो। एक तो बेजात की ब्याह कै ल्याए जब लोगां के ताने सुणे, अर इब लोगां नै बेरा लागेगा वा भाजगी, जब सब तै भूंडा काम करेगी। जीणे कोन दे। अब बाबू, कोनी भाजी वा। तो तू बता दे कित सै वा? तन्नै भरोसा है उस पै? और के? मेरा बेटा, मन्नै तेरे तै बताई कोनी, वा एक एक घंटा बात करया करदी बैठ कै नै। उदन तू न्यू कह था ना तेरे सुसरा कै आगै अक मेरी माँ लड़ाई करै है, उदन वा ए लड़ाई थी। खामखा की लड़ाई माँ थारी यार, वा आपकी सहेली तै बात करया करदी, मेरै आगै भी करया ना करदी। मैं देख ले सही कहूँ हूँ, वो कह्या करै ना जोरू का गुलाम, वो यो सै। तो इस तै बूझ लो कित सै वा? इब भी भरोसा सै इसनै उस पै, बुआ पै। अंतर्यामी है यो। कोई कहाणी घटी पाओगी उसके लिए। हाँ, मरगी वा, ठा कै फूक्या फिर ठा लिया कड़ै पड़ी सै। थारे गेल बात करणा मैं। पुलिस में रिपोर्ट करा दूँ? मैं करा आऊंगा आपे। देख ले, किमे समझ में नहीं आंदी इसकै। इब भी उसे की मेर ले है। लेवैगा मेर, लुगाई नहीं थी इसकी। प्यार करै उस तै जान तै घणा, माँ बाप पड़ो भाड़ में, हम जन्म देणिये तो बेहूदे सां। आप ही कौन सा कुआं में पड़ां इबे? ना तो बाहर लिकड़न जोगे। इस एक कमरे में काम चल जाएगा के? तो के करां यार, इब? रसोई भी कोन्या, कित तै सामान धरूंगी? अरे तो इसमें धर लिए एक बलना गैस है, घरां बाबू कोन बड़न देंदा। या बात तो मन्नै बेरा ही है, किराया भी घणा लेवै एक कमरे का तो, 4000 रुपये थोड़ा ना होता। तो ये मजबूरी का के मोल? इब का तो काम चल जाएगा, मैं रुपये ले रही हूँ। बाद का, बाद की किमे सोची है के? आया नै तो अभी घंटे भी कोनी होए हैं, आगे की चिंता होगी। तू खुश कोनी के मेरे गेल? खुश हूँ, जब तो तेरी गेल आई हूँ सब कुछ छोड़ के। बस तो तू चिंता ना करे, मैं सारी चीज एडजस्ट कर लूंगा। ठीक है, इस कमरे की सफाई भी करनी है। चलो, कुछ सामान खरीद ल्याओ बाहर तै। कुछ है तो है नहीं अपने धोरै, इब तो एक एक चीज जोड़नी पड़ेगी दोनों नै मिलके। अपना घर सुथरी तरह बसावांगे। चल। तो एक पर्ची पे लिख दे, मैं सारा सामान ले दूंगा। मतलब मैं याड़ै एकली रहूंगी के? थम ठीक सो, मन्नै ना लेके जाओ के अपनी गेल? तो यार, उरै किमे काम कर लिए थोड़ा बहुत, तन्नै काल घुमा ल्याऊंगा। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए। बजरंग, सांझ होगी बेटा, रोटी तो खा ले खड़्या होकै, भूखा बाणा हांडण लाग रह्या। भूख कोनी। बेटा, न्यू पार पड़ जाएगी, टूक तो खाणा पड़ेगा। खड़्या हो, चल। वा कोनी आवै तन्नै कहण, रोटी खा ले। तो मन्नै कह दी कोनी खाऊं मैं, मन्नै एकला छोड़ दो। वा तो एकला छोड़ेगी बेटा तन्नै, हम किस तरह छोड़ द्यां, जन्म दे राख्या है। खा लूंगा थोड़ी देर में मैं। बजरंग बेटा, थोड़ी बहुत समझण की कोशिश कर मेरा बेटा। अरे वा चली गई, उसनै तो खसम और मिल जाएगा, हमनै बेटा कड़ै तै मिलेगा? देख ले म्हारै कन्नै भी, हमनै क्यों रुआवै सै तू? माँ, मेरा दिमाग खराब ना करे। जा, चली जा भीतर। मान जा बेटा, मैं तो चली जांगी। तू खड़ी हो ले माँ, ना मेरा दिमाग खराब हो जाएगा, बता दी मन्नै। क्या करेगा? तू जा, हाथ जोड़ूं तेरे आगै माँ, मन्नै एकला छोड़ दे बस। सट देसी आजा, रोटी खा ले, आजा। मैं और किमे खा जाऊंगा? या धमकी तन्नै पहले दी थी और या इब देवै है। आजा बेटा, आजा, मैं तो तन्नै के मना करदी। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। के बात, के हो गया? तू किस तरह हो रही हो? क्या है जो बिना छोड़े छोरी नै? कित छोड़ी? बेरा पाट्या उसका? पाट गया बेरा। प्रतीक गेल्यां भाजी है। हैं? प्रतीक गेल्यां? कसूता खेल खेल गई छोरी। मेरे तो इब समझ में आई कहाणी के सै। खेल खेल गई? के पहेली बुझाण लाग रहे हो? और खेल रहा था उसका बावली। म्हारी आंख्यां में धूल झोंक गई वा। उसनै आच्छी ढाळ बेरा था अक गाम की गाम में तै भाज्या ना जा। बजरंग गेल ब्याह करके उड़ै तै भाज गई। हे भगवान, इतना दिमाग लगा गई वा छोरी। मुंह काला करवा दिया इस छोरी नै तो। किते जोगे ना छोड़े। मैं तो न्यू सोची, या बजरंग तै प्यार करै है, जब करके इतना जोर डाल रही है ब्याह पे। कहूँ था मैं तेरे तै, अक इतनी छूट मतना देवै छोरी तै, पर ना, मेरी बात के माननी सै। मन्नै ना बेरा था, म्हारी आजादी का इतना गलत फायदा ठा लेगी या। मखा आजकल बालक है ना, जितना हम बालकां नै दबा के रखांगे, उतना बाहर उड़ेंगे वे। ना बेरा था मन्नै। कालख पोत दी म्हारे माथे पे। जिंदगी भर किसे तै नजर उठा के बात नहीं कर सकते। म्हारा घर तो बर्बाद कर दिया, और अगल्यां का के कसूर था, उनकी भी खराब माटी कर दी। ठीक कहो श्याणा, वे तो धक्का तै पिस गए और उनकै तो समझ में ही कित आवै थी। अपणे गैल रह के इतनी बड़ी चाल चाल गई, हम ए नहीं समझ पाए जब। चाल ली जो कुछ चालना था। गाम में लिकड़न जोगा ना छोड़्या उस छोरी नै। एक ही छोरी थी, देख नै के कर दिया इसने। गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। अरे। हाँ माँ। कड़ै हांडे जा भाई सारा दिन तू, पागलां की ढाळ? जाऊँ कित था, अड्डे बैठा था मैं तो। फिर अड्डे पै तन्नै घरां कोई काम कोनी? बावळा बुवळा तो ना हो लिया तू? बावळा क्यां तै हूँ? उस रांडी के चक्कर में। के माँ, सारी हाण तो उल्टी बोली जा है। सही कहूँ हूँ, ना तो टाइम तै तन्नै रोटी खाणी, ना नहाणा धोणा, ना किमे लत्ता कपड़ा बदलना। सारे दिन इस तरह हांडे जागा जणो भिखारी सै। नहा धो के बरात में जाणा मन्नै? बरात की तो कोनी कहंदे हम, कम तै कम ढंग सिर तो रह ले। ठीक रहूँ हूँ। कोनी रहंदा बेटा, न्यू कोनी देख्या जांदा म्हारे तै तू। एक काम कहूँगा तन्नै, मानेगा? बोल। पहले मेरी कसम खा। बाबू, थारे कदे काम नै नाट्या हूँ मैं? तू ब्याह कर ले बेटा। ब्याह हो लिया थारे मेरा? फिर गई बेटा वा तो, बसाया तो कोनी ढूंढ उसने, सारी उम्र कट जाएगी के न्यू? म्हारी वंश बेल चल जाएगी। थारी तो चाल रही है, रह यार मैं। तू तो सै, म्हारे कानी तो देख ले बेटा, म्हारा बुढ़ापा कट जाएगा के? कौन टिकड़े देगा हमने? मन्ने कोनी बेरा माँ। तो किसने बेरा भाई? तन्ने सारी जिंदगी आपकी मनमानी कर ली ना, एक बात म्हारी भी मान ले, कह तो तेरे पाँव पकड़ ल्यूं। बाबू। सही कह तेरा बाबू, मान जा बेटा, ब्याह तो करणा पड़ेगा। बहुत उम्र पड़ी है तेरी, अर म्हारा के बेरा कद मर जावां, कौन रुखाळा रहेगा तेरा? ठीक सै। मान गया। ठीक सै स्याणा, कोए छोरी देख के इसने लपेट दे। देखो, जिस बात का तो हमने बेरा है, म्हारे छोरे ती कुंवारी छोरी कौन देगा? दूज बर का ठप्पा लाग गया इसके, और थारी भाण का मर गया था भाई, या भगवान ने जोड़ी मिलाई है। देखो जी, मेरी भाण ने तो पहले भतेरे दुख देख राखे हैं। मैं न्यू चाहूँ हूँ कि थम उसने बेटी बना के राखो, ना कि बहू। चिंता ना करो जी, म्हारा घर में और कौन है? म्हारा तो वा ए आवैगी, उस्से का लेणा, उस्से का देणा, सब किमे उस्से का सै। मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ, अपनी भाण बेटी ने न्यू समझा के भेजियो कि हमने माँ बाप मान लेवा, बस और हमने कुछ ना चाहिए। इस बात तै बेफिक्र हो जाओ जी, मन्ने मेरी भाण पे पूरा भरोसा है, वा मेरी गर्दन नीची कद्दे कोनी करवावे। बस तो जी, एतवार का दिन ठीक रहेगा, चुन्नी उढ़ा ल्यावांगे। ठीक सै जी, फिर मैं चालूँ, राम राम। ठीक सै। भाई फराटा, आज बड़ी खुशी का दिन है। क्यों गया? गुंजन का रिश्ता पक्का कर आया। क्यों, नू भी अड़कांस हो रही थी वा थारा जी ने, दो रट्टी दुब्बर हो रही थी थारी खातर, तो मैंने सोचा उसका रिश्ता कर दूं। ना तो उसकी बाबत कैस थी घर में, और ना दो रोटी भारी हो रही थी। यो थारा दिमाग में ही फर्क हो रहा था। बोड़िया, इस बात का मन्ने सारा बेरा है, के हो रहा था के नहीं, कहने की जरूरत कोनी। ठीक सै भाई, तू म्हारे तै बड्डा है, जो करेगा वो मानना म्हारी मजबूरी है, वो चाहे फिर गलत हो चाहे सही। बात नू है, छोरा है दूज बर, ठीक, बराबर की जोट मिलगी, बढ़िया हो गया। इब थम ब्याह की तैयारी करो। के बेरा बराबर की जोट मिलगी, नशे पते करदा हो तो, इसका उड़ा था उसते भी ज्यादा कलेश रहा तो, तू भगवान है? एक नंबर का छोरा है, मल्लू ने बताया था। तन्ने तो बता नहीं, भी तेरे बरगे टकरे, मल्लू और लल्लू। फालतू तो बोले ना, किमे सारा लगावे तो वो बता, नहीं मैं मेरे हिसाब से चालूं, अगले एतवार ने आऊंगे लत्ता उढ़ाने। गैली ले आंदा ची भाई। के बात, ब्याह तो करना है भाई। वो तो ठीक सै, मैं भी गैली ले आंदा, मैं तो बाबू बरगा हूँ। अपने जिसे वहां में उनके गैली तोड़ दी इसने। तो भाई, तेरे ती भी गई थी रिश्ता देखण की, तन्ने देख लिया था? मेरे लिए हिसाब तो चालदा, तो छोरी राज करन दी। इब भी राज ए करेगी। कोई ना भाई, ठीक सै। के सब्जी बनाऊं? किमें बना लो। आप कहोगे जब तो बनाऊंगी। आपने के पसंद है खाने में? मैं और तो पूछ लो। फिर आप बता दो ना। देखो जी, मैंने शुरू वाले दिन बता दी थी, या शादी मेरी माँ बाप की मर्जी तै हो रही है, मेरी कोई इच्छा कोनी थी। और मेरी माँ बाप की सेवा करो, उड़े ती ही सीमित रहो। पत्नी धर्म तो मैं निभाने लाग रही हूँ, और जो मेरे फर्ज हैं, मैंने वो भी तो पूरे करने हैं। मेरी बात कोई बुरी लागती हो तो आप मेरे थप्पड़ मार सको हो, मैं आगे तो नहीं बोलूंगी, पर नू नजरअंदाज ना करो जो मैं आड़े जी नहीं पाऊँ। इन चार दीवारियां में मैं अपनी जिंदगी क्यूकर काटूंगी? आप पहले ही नट जाओ कि मैंने ब्याह कोनी करना। मेरी मजबूरी थी। किसी की मजबूरी इतनी बड़ी नहीं होती जो इंसान की जिंदगी का खिलवाड़ कर दे। थोड़ा टाइम दे मन्ने। टाइम चाहे कितना ही ले लो, पर अपने फर्ज तै पीछे ना हटो। आलू बना लो। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। चाह ले थोड़ी ही। ना, मन्ने एक बात का जवाब दे दो, कित तै ल्याऊं चाह बना के? क्यां तै? कित का के मतलब था, भीतर तै ल्या। थम राशन तो ना ल्याए, काल का ए झोला आड़ै पड़ा है मेज पे, ना चीनी रह रही, ना पत्ती रह रही, और आटा भी खत्म हो जाओगा आज। तो रपिये तो कोनी, मैं कित तै ल्याऊं? कमांदा क्यां तै कोन्या? मैं जितना ल्याई थी ना उड़ै तै ठा के, सारा लाग लिया है। आज इतने मैं फुट्टी कौड़ी कमा के दी यार। फिर तू भी कमा सकै है, न्यू कौन सी किताब में लिख रहा है आदमी कमाओगा? मैं किसके जाके बड़ूं, कित कमाऊं जाके ने? तेरे शर्म ना आती के? मत कहती होनी तू कमा जाके। मैंने एक दो जगह जाके देख्या तो है, फिर बात ना बनी तो मैं के करूं, बता। मेरे तै झूठ ना बोले तू, मन्ने सारा बेरा है, सारा दिन इस फोन में लाग्या रहवे। तो फोन में भी काम करता हूँगा, और तू फालतू ना बोल, नहीं मेरे पिट जाएगी। हाँ, मार के दिखा एक बारी, तन्ने मैं बताऊंगी। फोन में क्या देखे इसा काम? सट्टा खेले है, सारे रुपये तो इबे ला दिए। नहीं, फालतू नहीं बोल रहा है। मतलब मैं ही फालतू बोलूँ हूँ? तो मेरे कानी ना देखता एक बार भी। तेरा काम तै काम राख्या कर, मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै? और किसने कहूँ मैं जाके? मन्ने मेरे खांदे पींदे परिवार के ठोकर मार दी, एक तेरे खातर। मन्ने मेरे माँ बाप भी छोड़ दिए, किस खातर? एक तेरे खातर। न्यू काम ना चले, और तू मेरे पै हाथ भी ठाण लाग गया। जब मेरे तै फालतू बोलेगी ना, तो न्यू ए पिटेगी, ठीक सै? अपना काम तै काम राख्या कर, तेरे तै कई बार कह ली है। क्यों राखूं काम तै काम? तन्ने कहूंगी, घर में राशन ना रहेगा तो इस बाबत भी तू मेरे पै हाथ ठाओगा। चुप रह्या कर, कई बार समझा ली। प्रतीक, मेरी बात तो सुन ले एक बारी। बाबू, माँ, कड़ै गया मेरा बाबू? के रे? हाँ। वो नैना का फोन आया था। क्यां दी ठावै था उसका फोन? बाबू, नया नंबर पै तै करया है, जब बात होगी। तू न्यू बता, ठीक सै के छोरी? कड़ै ठीक सै माँ, घणी दुखी हो रही है बेचारी, अर मारपीट भी करै उसकै गेली। फिर हम के करां? अर म्हारे आगे क्यों गाण लग रहा है? स्याणा, किसी बात करो हो, अपनी बेटी है, वा दुखी है तो हमने दुख होवेगा। बेटी? अरे जै इसी बेटी हो ना, तो मैं तो भगवान आगे प्रार्थना करूं, किसे घर नै इसी छोरी ना देवे। किसी बावली बात करे है बाबू, तेरी ए तो औलाद सै, अर तू या जबान बोलण लाग्या के? मेरी औलाद उस दिन खत्म होगी थी, जिस दिन मेरी पगड़ी पर दाग लगाया था उसने। अरे माथे पर कालिख पोत रख्या उसने, कालिख। कोई बात ना स्याणा, बालक थी, होगी थी गलती, इब समझा बुझा के लियाओ अपने। घणी बकवास करने की जरूरत ना सै। जिस दिन वा मेरे घर नै बड़गी ना, उसकी नाड़ काट दूंगा और गैल ल्याण आले की भी। बाबू, किसी बावली बात करे है? देश पर गलती होवे है और देश माफी देवे है। एक तेरी छोरी पर गलती हुई है के? मेरा इतना बड़ा कालजा कोन्या माफी दूं उसने। और रात छोरे मेरे आगे उसका नाम ले दिया है, आगे ले मत दिए। मन्ने बेरा मैं किसा जीण लाग रहा सूं। अरे लोगां ने ताने मार मार के छाती की छालनी बना रखी है। जिस दर्द में मैं जीण लाग रहा हूं ना, मन्ने बेरा, कोई महसूस ना कर सकता उसने। फिर बाबू के करां, इब वा बेचारी रोवे है, गेली आत्मा अपनी रोवे है। तो पड़ी रहने दे उसने, भुगतण दे उसने जो करया है। उसने के अच्छा करया म्हारे गैल? आपने अपना दुख दिखे है बस, अपनी बेटी का दुख ना दिखता। तन्ने उसका घणा दुख दिखे ना, तो जा के रह ले उधर। कुंडू का एक छोरा सै, कोई बेटी बाटी ना हो के। माँ, कर ले काम। माँ, मन्ने कह दी ना, मैं अपने आप रोटी बना लूंगी, आप आराम करो। बेटा, मैं भी करवा दूंगी थोड़ा बहुत काम, इब तो टूट ना रही मेरे। माँ, इब आपके आराम करने के दिन सै, अर मेरे तै आप ऑर्डर करया करो, के खाणा अर के बनाणा। वा बात तो तेरी ठीक सै बेटी, फिर घर का कितना काम हो जा है, मैं गेला लाग के करवा दूंगी, एकली बैठी के करूंगी? आए माँ, अगर मैं तेरे तै काम कराऊंगी तो मन्ने अच्छा लागेगा? घर में बहू हो अर सासू काम करे, या बात तो माँ मन्ने किसे तै कोनी कुहाणी। आप तो बस आराम करया करो अर मैं आपकी सेवा। ए मेरी बेटी, तेरे वर्गी बहू तो भगवान सबने द्यो, अर मैं तन्ने कहूँ भगवान, मन्ने तो किते गहरे गंगा में जोंब होए थे, जो मन्ने इसी बहू मिली, अर ना तो वा एक आई थी, ठागी म्हारा ढूंढ का ऊँट मटीला, करगी नास। माँ, ये तो कर्मां के लेख सै, अर मैं तो न्यू कहूँ, उसका जिक्रा भी ना करया करो इस घर में। कई बार जिस तरह बोल्या करे ना माँ, उस तरह पूरी भी हो जाया करे। तो बस अपने दिल में न्यू शांति रखो, उसकी करणी उसकै आगे और म्हारी करणी म्हारै आगे। सही कहे बेटी, मैं भी किसे निरभाग का जिकरा मुंह में घालूं हूँ। भाड़ में जाओ सुसरी, हमने के लेणा उस तै भी। ठीक सै, बना ले बेटी रोटी, रोटी बना लूँ। बना ले। तू के खाट कै ढेरे से टोहवै है? नया पिलंग भरा था यो, और देख कितना अड़ंगा हो गया इसमें। अड़ंगा कोनी, वो टुणिए के बालक आए थे, बिस्कुट खावैं थे आड़ै बैठे मेरे धोरै, वो खिंडा गए। झड़का तो देंदी। कोई बात ना, बालक थे, झाड़ देंगे, इब झाड़ देंगे इसने। सूत की जेवड़ी है ये, गल जाया करें। कोनी गलन दे, वा बहू न्यू कहती, माँ इसकै धोती सीमूंगी, जेवड़ी खराब ना होवेंगी। अच्छा, बहू बहुत समझदार आगी अपणे, अर छोरे में पहले तै सुधार है। सुधार सुधार कोनी स्याणा, मन्नै न्यू लागै इब यो घर बस ज्यागा सुख शांति तै। बहू म्हारै इसी आगी, जमा न्यू देवी का रूप। काम का तो हाथ ना लाण देंदी, रसोई में रोटी पोऊं थी, हाथ पकड़ के बाहर काढ ल्याई। न्यू बोली, "माँ, कोई जरूरत ना है काम का हाथ लाण की, मैं रही।" इस बहू ने देख के तेरे जवानी के दिन याद आ जा है। तू मेरी माँ ने काम नहीं करण दिया करती, सब किमे आगे आगे करया करती। वो ही टेम आ गया। टाइम तो वो ही आ गया, पर मैं तन्नै कहूँ हूँ, भगवान इस हंसता खेलता परिवार का किसे की नजर ना लागे। अर बस एक ख्वाहिश और है मेरी, तावळा सा झोली भर दे मेरी बहू की, न्याल हो जावां कती, गंगा नहाए हो जावांगे। स्याणी, मैं भी न्यू चाहूँ हूँ, तावळी म्हारी झोली में पोता पोती आ जा और उन्हें खिलाई जावां। और न्यू टाइम पास भी ना होंदा, काम का हाथ या बहू कोनी लाण दे, खाट पर म्हारे तै कोनी बैठा रहा जा। चलो, न्यू कहा करें, दुख के बाद सुख आवे है। यो अपना टेबल सै के? हाँ। अच्छा, कद लगवाया यो? इसने कम तै कम भी 35 साल हो गए होंगे। मेरे बाबा गोकुल ने लगवाया था यो। 35 साल पुराना? अरे, ये मोटर माटर नई आ ली वे। अच्छा, मैं तो सोची सारा ही पुराना है। अरे, जो बोर हो ना, यो है मैंने निचला। अच्छा। और ये तो बदली जाओ। मन्नै इनका इतना ज्ञान कोनी। तन्नै खेती कोनी करी। एक तो यो किला है अपना, अर एक यो है, अर एक इसमें खड़े यो, और तीन किले हैं, देख वा जांडी रही ने। एक तो जांडी आला, अर एक उसतै आगला, अर एक उसतै आगला, लाइन में तीनों। स्याणा, जब अपने इतने किले रहे, तो ठेके पे क्यां नै दिया करो, खुद बोया करो। मैं वो ठेकेदारी वाला काम करया करता ने, ज्यांतै दे दिया करते ठेके नै। कोई बात ना स्याणा, इब तो मैं भी आ गई और घरां मेरा जी कोनी लागता। आपां दोनों मिलकर काम करया करेंगे और साथ में रवांगे ना, तो टाइम स्पेंड भी हो जाएगा, एक दूसरे ने समझांगे। आपां मिलकर काम करांगे। चलो ठीक सै, इब कद दे राखे हैं, ये गेहूं कटे पाछे देखांगे, मेरे पे भी काम कोनी तो बो लिया करांगे। हाँ, तो फिर बढ़िया बात सै ना, दुगने रुपये आओगे। ठीक सै, चलां। हाँ, चलो। आजा। हे रै बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। के कहना भाई? ठीक सै। के बात, पाणी कोनी लाया? भाई, वार तड़के का न्यार का। ठीक। म्हारला भी किमे ढीला है यार, एक भी किला कोनी भर रख्या। भाई, वार तो कट्ठा आया हुआ सारा का। अच्छा, शनिवार का है? हाँ। गेहूं तो ठीक लग रहे हैं भाई? गेहूं भी बढ़िया लग रहे हैं यार, सारे परसों सारे भर देंगे। ठीक सै हैं। बस ऐसा जो नहीं ढीला लवा दी भाई, म्हारले किले का रह ढीला बेशक रह जा तो भाई तो ढीला कोन्या। हाँ। का किले भरे थे? 28 किलो भरे भाई। अच्छा रे। हाँ। चलो, ठीक सै भाई फिर, हैं? ठीक सै भाई। तगड़ा जमींदार है इस एरिया में। पूरा दिन काम करता होगा ना? और के? यार, उड़े सीआईडी लागी, किसी ने पूले फूक दिए कि उसका तो ब्याह कर रखा है। फिर ये भांडा फूट गया? ना, नू क्यूकर, मैं बड़ी तेज खोपड़ी हूँ। मन्नै एक गुंजन राखणी बस घर नै। क्यों? भाई चेक चाक करणा होगी ने, तो वा आड़ै पाओगी, आड़ै पाओगी, इसका मतलब ब्याही कोनी है। तो आड़ै ल्याओगा कौन उसने? आप तो वा बात ना करती, और वो जेठ जी का वह कोनी उससे। अरे आप मान जा डिम्पल, इतना भी पागल कोनी। जद उसने खुद का फायदा होंदा दिखेगा, वो भी नाड़ मोड़ देगा। अरे। अरे, तन्नै उड़ै केस कर रखा है? अरे भाई, केस कास कोनी कर रखा, मेरी बात सुन। झूठ बोले, सारा बेरा पाट गया मन्नै। तन्नै वा जमीन चाहिए थी ना, ना मिले। मैं गुंजन का मैरिज सर्टिफिकेट बनवाऊंगा, वो मैं कोर्ट में जमा करवा के आऊंगा। अरे इतनी तो मन्नै सोचा था, डिम्पल तेरा कौन है, तू तो रांडा है, सब किमे इसका नाम करके मर जाऊंगा। लेकिन ना, घर का हिस्सा, जमीन का हिस्सा, सारा गौशाला में नाम करवा के आऊंगा। तेरे नाम किमे कोनी छोड़ूं मैं। गलती हो गई यार भाई, घर में। या गलती है? अरे इंसान, तन्नै तो है ना भाई कहंदे नै शर्म आवे है। शर्म तो हमनै आवे है, जो तन्नै आड़ै राखण लाग रहे हाँ। सारी उम्र होगी सेवा करती आणी, फिर भी शर्म कोनी आई। भाई है मेरा यो, नू क्यूकर बोले है तू? अरे बोड़िया क्यों मारा है? गलती तो तेरी है, सै तेरी मिल रही है इसनै। हाँ डिम्पल भाई, मैं मेरी गलती मानू हूँ और उसका पश्चाताप भी करूंगा। इब तन्नै जो भी देणा है, तू आधा हिस्सा कोनी, तू सारा हिस्सा गौशाला में लिख दे। जो मैंने कर्म करे हैं, मैं वह भोगण ने तैयार हूँ, चाहे मन्नै रोड पे रहणा पड़ी हो। पर भाई, इब बस वही होगा जो तू कहोगा। अरे पागल, तेरे सिवा मेरा है भी कौन? मैं किसका नाम करवा के आऊंगा? सब किमे तेरा है, लेकिन तू सोच, किसके गेली गलत करण लाग रहा है? अपनी भाण गेली। अरे तू नू बता, छोरी का खा के कित जावांगे? यो सब किमे आड़ै रह जाएगा, नरक में भी जगह ना मिले। बस भाई, और शर्मिंदा ना करे, मन्नै माफ कर दे। ठीक सै, मैं पलाटा कान जाके आऊँ एक बार। ना तो इतनी फालतू क्यूकर बोल रहा है? ये मैंने फालतू ही बोल दी, कल भी कहना रहा था तू। नहीं माने। मैंने तेरी बहुत बर्दाश्त कर ली, जब तू मेरे ऊपर हाथ ठा सकै है तो मैं नहीं मार सकती तेरे। बहुत बर्दाश्त कर ली मैंने, पर इब नहीं। के बोली? हाथ ठाओगी? जीता मार दूंगा। यो ही प्यार था के तेरा? कित गई तेरी वो कसम? इब तो मेरे मारण लाग रहा, पीटण लाग रहा, मन्ने अच्छी तरह ना राखता। जिस दिन की मैं तेरे धोरै आ रही हूँ ना, मैं एक दिन भी चैन तै ना रही। गलती होगी मेरे पे, ठीक सै, मैं हाथ जोड़ू हूँ, तू मेरी जिंदगी तै बाहर चली जा। कित जाऊंगी मैं? तन्ने तो मैं उस घर की भी ना छोड़ी जित मैं ब्याही थी, उड़ै तै भी भजा ल्याया मन्ने। अरे मेरे माँ बाप धोरै तो मैं जा ए ना सकती, उनका तो मन्ने पहले काला मुंह करवा दिया। मैं किते ना जाऊं, तेरे अलावा मेरा कोई सहारा कोन्या। मैं कोनी राखूं तो इब, मेरे भामें किते जा, कुएं में पड़ के मर जा। ना प्रतीक, तू जो कर रहा है ना, तन्ने पीणी है, तू पी लिया कर। मैं तन्ने कदे कुछ ना कहूँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। ना, ना, मैं तो खराब हूँ, तेरे मारूं हूँ, दारू पीऊँ हूँ, मन्ने कोनी राखणी। मैं तेरे तै कदे उल्टी भी ना बोलूं, मैं तेरे पैर पकड़ लूंगी, अपना घर बसा ले। मैं किते की भी ना रहूंगी ना तो। ना, ना, तू बोलेगी, तू एक काम कर। ना। तेरी मेरी न्यू टूट गई सोणिए, जणु टूटा अम्बर तै तारा। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। नैना। एहसास नहीं तुझको। नैना। नैना, रो क्यां तै? कौन है या? पाछै बताऊंगा। इब बताओ ना। चल एक बार, आजा नैना। चप्पल भी कोनी। चल बैठ ले एक बार। बैठ जा। नैना, होया तो है सब किमे करते, लेकिन जो किस्मत में लिख्या हो ना, वो जरूर बणे। आ जा नैना। ना, मैं इस घर में दोबारा ना जा सकती। मेरी इस घर में कोई जगह कोन्या इब। मैं के मुंह दिखाऊंगी माँ बाबू ने? नैना, या मेरी पत्नी है और मैं इसके आगे कहूँ, तन्ने मैं जान तै भी ज्यादा चाह्या करता।